नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। अजी सजल धजल रहा को होलिया में भौजी लेह को नजरिया के खींच। अरे सजल धजल रहा को होलिया में भौजी लेह को नजरिया के खींच। अरे बाबू कसम खाही देवरू फेरा में नयबो देवहू जवनिया हमर सीच। और मीठे मीठे बतिया में हम के फंसा के कर देबू कमवाहू चनीच। अजी सजल धजल रहा को होलिया में भौजी लेह को नजरिया के खींच। अरे बाबू कसम खाही देवरू फेरा में नयबो देवो तू जवनिया हमर सीच। और मीठी मीठी बतिया में हम के फंसा के कर देबो कमवाहू चनीच। दुखवा तू बुझा भौजी रहो खिसियाइल काहे होलिया में। दुखवा तू बुझा भौजी रहो खिसियाइल काहे होलिया में। हमहू रहिले घूरी आइले ही होलिया में। अजी हमरो बतिया माना भौजी सौखावा पूरा हो करहा खो काहे इतना जीद। अरे हमरो बतिया माना भौजी सौखावा पूरा हो करहा खो काहे इतना जीद। अरे बाबू कसम खाही देवरू फेरा में नयबो देवो तू जवनिया हमर सीच। और मीठी मीठी बतिया में हम के फंसा के कर देबो कमवाहू चनीच। तनको न देवरा लजाहू जी संस्कारी के कमवा। तनको न देवरा लजाहू जी संस्कारी के कमवा। खुल्लम खुल्ली रंग लगावा हुजी हम हो जेबो बदाना मामा। खुल्लम खुल्ली रंग लगावा हुजी हम हो जेबो बदाना मामा। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। अजी भैया रहे बहरा गोरकी भौजी तहरा खाए लागी होल हको चीज। अजी भैया रहे बहरा गोरकी भौजी तहरा खाए लागी होल हको चीज। अरे बाबू कसम खाही देवरू फेरा में नयबो देवो तू जवनिया हमर सीच। और मीठी मीठी बतिया में हम के फंसा के कर देबो कमवाहू चनीच। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।